आई भैया राजा राम एंटरटेनमेंट के माध्यम से आप सबके बीच में हम गायक दीपक सिंह उपस्थित बानी आप सबके कुछ सुनावे खातिर। साथे साथे सगरी कलाकार बैठल बारे से ये सब कलाकार के प्यार देवे खातिर चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और हाँ घंटी दबाओ न भुलाए जाए। लेकिन आई एगो बड़ा अच्छा भाव बा कहे के बा कि जे आइल बा उजाई ये धरती पे केहू रहे नहीं खे आई तो असही एगो भाव बा। कोना भाव में कहे के बा भैया कि दुई दिन के ठिकाना बा जिंदगी दुई दिन के है। दुई दिन के जिंदगी में चार लोग कंधा पे ले जाइए। कोना भाव में कहे के बाद कि दुई दिन के ठिकाना बा और दुनिया ये मुसाफिर खाना बा। दुई दिन के ठिकाना बा दुनिया ये मुसाफिर खाना बा। दुनिया ये मुसाफिर खाना बा। क्या बात है जय हो। कहे के बा कोना भाव में बाल पौन बीतल बीतली जवानी आइल बुढ़ापा फिर भी छूटल नादानी। आइल बुढ़ापा फिर भी छूटल नादानी। आइल बुढ़ापा फिर भी छूटल नादानी। बाल पौन भी लेकिन कहे के बाद कोना भाव बालपन बीतला कहे के बाद बालपन बीतला बीतली जवानी आइल बुढ़ापा फिर भी छूटल नादानी। आइल बुढ़ापा छूटल नादानी। आइल बुढ़ापा फिर भी लेकिन लास्ट में का हुई मऊअतिए बहाना बा। मऊअतिए बहाना बा दुनिया ये मुसाफिर खाना बा। दुनिया ये मुसाफिर खाना बा। दुई दिन के ठिकाना बा। दुई दिन के ठिकाना बा
कि तोहरा संग जाई भवरा रे कि तोहरा संग जाई फिर खाना बा दुनिया मुसाफिर खाना बा। लेकिन और कहे के बा सुंदर शरीरिया पे इतना गुमान बा हरि के भजन बिनु जिंदगी बेजान बा हरि के भजन बिनु जिंदगी बेकार बा हरि के भजन बिनु जिंदगी बेकार। सुंदर शरीरिया पे इतना गुमान बा हरि के भजन बिनु जिंदगी बेजान बा हरि के भजन बिनु जिंदगी बेकार बा। लेकिन और कहे बा कि रहना ना देत बेगाना बा यही जाके हो रहे नहीं आए कहे बा कि सगरी देश में गाना बा दुनिया ये मुसाफिर खाना बा दुनिया ये मुसाफिर खाना बा दुई दिन के ठिकाना बा दुई दिन के ठिकाना बा दुनिया